अरे भैया, चीनी कतका के मिलत हे? हाँ, चीनी कतका के मिलत हे? भाव सुन के मीठा तो दूर, मुंह कड़वा हो जाही। भाव सुन के मीठा तो दूर, मुंह कड़वा हो जाही। अब चाय म चीनी कम, पानी ज्यादा डारना परही। ए जी, ए चाय आय कि चीनी के दर्शन? महंगाई के जमाना हे संगवारी, अब चाय पीना भी सोच समझ के हे। चीनी बचाओ, चाय चलाओ। संगवारी, वीडियो पसंद आए हो त लाइक जरूर कर देना। अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करके घंटी ला दबाना झन भूलव।